माना करे न मार कुछ क्यासत दिल बरधार। दोस्तों हींअर इन ख़ूबसूरत महफ़िल जो छहों कलाम ॿुधंदासीं जंहिंजा शाइर आहिनि अब्दुल ख़ालिक अब्द। वाह जी शाइरी आहे दोस्तो, तव्हां हिकु दफ़ो ज़रूरु ॿुधी ॾिसो। उस्ताद जलाल चांडी जी यादगार नायाब प्राइवेट महफ़िल वॉल्यूम नंबर 5 शमा तव्हां ॿुधी रहिया आहियो वॾेरे नूर मोहम्मद वसाण जे ताउन सां, जेको ॻोठ रावताणी ज़िले सांगड़ तालुके सिंजोरे जो रहवासी ऐं उस्ताद जलाल चांडी जो सचो आशिक़ दीवानो ऐं परवानो आहे। दोस्तो इन कलाम जे लाइ असांखे फरमाइश कई आहे असांजे पीरी प्यारे दोस्त हाजी मिर्ज़ा ख़ुश्क सऊदी अरब खां, मेहरदीन ख़ान कोटवाल राजस्थान इंडिया खां, ऐं असांजो पीरी प्यारो हाजी कबूल ख़ान जतोई ज़िला रहीम यार ख़ान पंजाब खां। अचो त पोइ गॾिजी ॿुधूं पंहिंजे चैनल कामरान जानी सिंधी यूट्यूब ते ऐं पेज फेसबुक ते। मुझे दिए में आधार जा अनवार साहिब जे शफा मियां मरीज़न के दिल पर ऐं दुनियादार दिल पर ऐं दुनियादार मेरे अखर वही हिकिड़ो उनखे हाथी माणी हथ में हू सूरत जो सरदार धन बिनी जो भगवान थी दोनी हथियार सावन गए मैं कहते सांगे टिका चाहे वो मत मसन मानी मत सूरत यार दिल का गुदाम खरीदा ओ अगदी खबर न काई मैंने इन बावर सिखा फरमा जावे शमसुद्दीन चांजो जो तुम्हारा करे न मार कुछ खास बुदन बरदार
तेरी फर्ज बाबू के भीख लुटा बनवा दे उनकी दानी उनकी खानी राजा फिरवा दे अब मन पावन हो करेंगे जग मिठरी बात बोल दे राम फरीदा ओ हर किसी फोन न बस हुए जग तोड़ निभाना Oh,